ନା ନା ଏତେ ପ୍ରେମ ତମ ପ୍ରେମ ତ ପୁରା ପୁରାଣରେ ରହିବାକୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ବାବୁ। ଇତିହାସ ରହି ଅମର ହେବାର ସ୍ୱପ୍ନ ବି ଦେଖିନି। ନିଶ୍ୱାସ ଚାଲିଥିବା ଚାଲେ ଆଖି ଖାଲି ସୂର୍ୟକୁ ଦେଖୁଥିବ। ସେତିକି ମୋର ଶେଷ ଇଚ୍ଛା ବାବୁ, ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୋର। ମୁଁ ତ ସବୁ କଥା ବୁଝୁଛି କିନ୍ତୁ କଣ କରିବି କହ? ଆମେ ମୁଁ ପୁରା ନାଚା ମୋ ଥରେ କେବଳ ଜମା ହବ ଶୁଣ सूर्या को देखिए चाहिए ताले देख सूर्या पंडा केमिति हाथ गोड़ बंधा है छोड़ा है जी तीन दिन राखी चिकानी पुलिस माटो खाई खाई ताते हाथ केमिति लहू लड़ है जाची परमिशन ले भीतर को चिपाऊंगा पर मिट जाएगा सूर्या पंडा भलरे भलरे सत मानि जाओ जा बच्चा तुम्हें जहाँ बाबू तुम से पिला जमा नुह मु बहुत भद्र घर पिला ए मो माँ बापा तते भलरे कोचुरी पड़े जा मो सूर्य को छाड़ी दियो तो बोले बाबू मो माँ तते भलरे कोचुरी पड़े जा मो सूर्य को छाड़ी दियो अरे बुझुनु काई मो बहुत भद्र घर पिला ए जा पड़े जा जा ए पुलिस बाबू मो सुनेची पुलिस वाला को लाच देले से तने छाड़ी दियोती मते लाच लाचुच तू मते जा भाबुछ ना मैं सेमती घर पिला जमा न बहुत भद्र घर पिला सेति तते भलरे भलरे कोचि तू पड़े जा जा मो मां पड़े जा भलरे कोचि अपन हाथ जोड़ के पुलिस बाबू अपन तो कोन जाय पड़े छे ए सुन मामा ए तो मते को सूर्य को छाड़ी दियो तो पुलिस बाबू ए तो को सूर्य को छाड़ी दियो तो भलरे कोचि बाहर जा मैं बहुत
रे बाबा যা মাকে কি দেখবেন না তুই পারবি পারবি তো ତତେ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ତୁ ପଳା ଯା ମୋ ମା ମୁଁ ଭଲରେ କହୁଛି ମୁଁ ସେମିତି ଘର ପିଲା ଜମା ନୁହଁ ଯଦି ସେତିକି ମୋ ସୂର୍ୟକୁ ଛାଡ଼ିଦେବେ ତାହେଲେ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ରାଜି ପଡ଼ିଛି ବାବୁ ରାଜି ମୁଁ କୋଉ କଥା ନା ନା କୋଉ କଥା ବେ ମୁଁ ତ ତତେ ଏଠି କିଛି କଥା କହିନି ଏଇ ମୋ ମା କାହିଁକି ମୋତେ ଫସିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି କହିଲି ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ତୁ ପଳେଇ ଯା ଅନେକ କଥା ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛେ ନାରୀଙ୍କୁ ଛୁଇଁଲେ ପାପ ଯା ପଳେଇ ଯା ଭଲରେ କହୁଛି ପଳେଇ ଯା ମୁଁ ଏ ପାଖ ଖବର ଦେଇଦେଉଛି ମୋ କଥା ଶୁଣୁ আমার সাথে খবর দিয়ে দিও যা তোমার জন্য আসো তোমার সব এই দেখো এখানে কে আছে বেনি কে কিছু জানিবেনি দেরি করো তুমি পরিশ্রম করো मुखा देखे मन निश्वासटा कोबार चलছে ना शुभ निश्वासटा डान पटे चलছে ना शुभ কিন্তু মনটা খালি এদিকে কা পাগল তুই কিছু করবি তো কাকো কইবে কি কে আছে কোন কইবি উপরে মনে ইচ্ছা না ইচ্ছা তো আপনাকে দেখে যাচ্ছি দেরি করো তুমি পুলিশ বাবু এঠিকে কে আসিবেনি কে কিছু জানিবেনি আর সত্য পুলিশ বাবু